रायगढ़ जिला के ग्राम देवरी मांड नदी के किनारे बहती धार में 40 से 50 किलो के विशालकाय मछरी कम बहती पानी के धार म गोता लगावत स्थानीय युवक के मोबाइल म कैद हो गिस। सूत्र के अनुसार मिले जानकारी अनुसार मांड नदी महानदी संगम धार ले मांड नदी के कम बहती बहाव में 40 से 50 किलो साइज के बड़खा मछली नदी में कम पानी के खातिर म अटकलिया लगावत आसानी से देखा गिस, जहां स्थानीय युवक के द्वारा सोशल मीडिया में चर्चा बन गिस। विशालकाय मछली के साइज के आकार हर देख के तीर तार मछुआरा मन में भौचक्का नहीं छूटत हे, जहां विशालकाय मछली के कम बहती धार म क्षेत्र में चर्चा बन गिस हे और कई साल बाद मांड नदी के धार म विशालकाय मछली ल देखा गिस हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा में ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।